हवा लगैबै तोरे तोर। अगे गैर चोदी मौगी, हवा तोरे तोर लगेबी। हमे तऽ कहै छियौ गैर खुले गैर काट मक्के, हवा लगतौ, मशीन ठंडायल रहतौ। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10, यहाँ सबके ई चैनल में स्वागत करै छी। चलू आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छियै। तोरा आरके वीडियो पसंद एतौ तऽ लाइक जरूर कर दियो। तऽ चलो आके बकचोदी शुरू करै छियौ। तऽ अपन अपन कान में हेडफोन ढुका ले। खैबै चूड़ा चीनी घोर। एगे बकचोदी, चूड़ा चीनी घोर तऽ मकई काटियो के भी तऽ खाय लेबी। चल पहिले मकई काटे ले। मकई काटबै भोरे भोर। की कहली गे मोगिया? मकई काटे ले भोरे भोर जेबी आ भरि दिन की बाप के जुई चाटे ले जेबी? अच्छा तऽ मकई काटे ले जेबी तऽ कोन चीज लए के जेबी? अरे लोटा में पानी। अच्छा लोटा में पानी लए के जेबी। हमे तऽ कहै छियौ खालिए लोटा लए के जो, प्यास लगतौ तऽ मुति के पी लिहे। और कुछो लए के जेबी गे रंडापुर के रंडीमाल? चूना में कचिया। अच्छा जुना में कचिया लए के जेबी। कचिया लए के जेबी तऽ वहाँ की करबी? छौरा से मिलै के मौका बेजोर। अगे बाबा चोदी रंडी छिन रैया, तो मकई काटे के बहाना छौड़ा से मिलै ले जाइ छी, सही से मोन नहीं भरे छौ। नहीं भरे छौ तिया हमरा लिगा चारे लौड़ा में मोने भरि देबो। सुखल ठठेरा में आगी लगैबै। सुखल ठठेरा में आगि लगेबी तऽ गाय माल हवा पी के रहते गे बाबा चोदी। अच्छा चलू सब बात छोड़, मकई काटे ले जेबी तऽ बैसखा रौदा खूब लगतौ, तब तो की करबी? होतै जे रौदा ओढ़ि लेबै अचरा। अच्छा रौदा लगतौ तऽ ओढ़ि लेबी अचरा, भीतर वाला गोदाम में गर्मी लगतौ तब तो की करबी? हवा लगैबै तोरे तोर। अगे गैर चोदी मौगी, हवा तोरे तोर लगेबी। हमे तऽ कहै छियौ गैर खुले गैर काट मक्के, हवा लगतौ, मशीन ठंडायल रहतौ। हाँ तो को भाई सब कैसा लागलो ई वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। तो हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लए के आबैत रहबो तोरा आर के मस्ती करबे खातिर।